साहब का नाम है लाला ज्वाला सिंह और हम उसका मुनीम हैं। हमारा नाम मुनीम पी के उछरे। तो चलो यारो, हमारे राजा साहब के आते तक उसका हिसाब किताब, बही खाता को देखना पड़ेगा, किसका बाकी है, किसका जमा हुआ, किसका नहीं हुआ, नहीं तो आएगा तो हंटर में लगाएगा बेटा। तो चलते हैं जी, हम भी इस भिलाईगढ़ का राजा है और हमारा नाम है लाला ज्वाला। तो चलते हैं, एक सप्ताह हो गया हमें कि हम अपने इस राज्य को छोड़कर विदेश यात्रा के लिए गए थे और हम अपने राज्य को एक मुनीम के सहारे छोड़कर चले गए थे। चलना चाहिए अपने राज्य की ओर कि मुनीम हमारा राज्य का अच्छा से देखभाल कर रहा होगा कि नहीं कर रहा होगा। राज्य की ओर। अरे ओ मुनीम, लगता है यहाँ से सुनाई नहीं दे रहा होगा मुनीम को, थोड़ा पास जाकर आवाज देना चाहिए। मुनीम, अरे ओ मुनीम! वाह रे बेटा मुनीम, मैं तुमको सोच कर गया था बेटा कि देखो मुनीम, तुम मेरे राजपाट का अच्छे से ख्याल रखना करके, लेकिन वाह रे नालायक मुनीम, मैं जब से विदेश गया हूँ, लगता है तू सोया ही रहा होगा। मुनीम, अरे ओ मुनीम, ओ मुनीम! क्या रे मुनीम? जी महाराज। मैं तुमको सोने का तनख्वाह देता हूँ मुनीम? जी, जी नहीं महाराज। सोने का तनख्वाह नहीं तुम देता ना, तो फिर सोया क्यों था रे नालायक? चिटी कुन नींद पर गिस हे साहब। ओ, मतलब तुम मेरे राजपाट संभालने में इतने व्यस्त थे कि नींद को ही भूल गए थे। आप बाहर गए थे महाराज, मोर भरोसा म सौंप के, त मैं सुतेंव त तोर हिसाब किताब ला कोन लगातिस? चलो, अच्छी बात है मुनीम। हाँ? ऐसा करो मुनीम। जी। हम विदेश से आ रहे हैं मुनीम। हाँ। बहुत थक सा गए हैं, हमारे लिए चेयर की व्यवस्था करो मुनीम। तुम्हारे लिए? चेयर की व्यवस्था करो मुनीम। मोला त इहाँ नहीं मिलही तइसे लगथे महाराज। क्या मुनीम? चियाँ। हरामखोर। क्यों रे नालायक, जब तुमको नौकरी चाहिए था बेटा, तुम बोला कि राजा साहब, हम इंग्लिश पीएचडी करके रखा है। किए हैं ना सर। लेकिन तुम्हें चेयर का मतलब मालूम नहीं। ओ मुनीम। जी। चेयर का मतलब होता है बेटा, बैठने वाला कुर्सी, कुर्सी। त वइसने नहीं बताते महाराज। समझ। चेयर के मतलब बैठने वाला कुर्सी होता है करके, कुर्सी है ना महाराज? ओ, ये लो। हो गया मुनीम। जी। क्यों रे मुनीम? जी। साफ कौन तुम्हारा बाप आकर करेगा रे? ले दे, एक कनी साफ ला घलो नहीं कर सको। ओ, बैठ जाए मुनीम। बैठ जाओ। ठीक है मुनीम। जी। ओ मुनीम। हाँ। हम तुमको कुछ काम सौंप कर गए थे बेटा। अच्छा, वो हिसाब किताब बोले रहे हो महाराज? हाँ मुनीम। आधा झन मन ह पैसा ल दे डरे हे, अउ आधा के बाकी हे। ओ, मतलब ये एमकेएस स्टूडियो वाला भी 10,000 नहीं दिया है रे मुनीम? नहीं दे हे। उस मनीष साहू को हमारे पास लाना मुनीम, हम उससे पूरा ब्याज तो ब्याज, ब्याज के ऊपर और ब्याज वसूल कर लेंगे मुनीम। अब नी दे वहां तक ओकर खीसा के थोरे निकाल के लानबो। ओ। ता? चलो ठीक है, कोई बात नहीं मुनीम। जी। सुनते हो मुनीम? हाँ। हमें अचानक रायपुर जाना पड़ेगा मुनीम। रायपुर? हमारा थोड़ा जरूरी काम आ गया है मुनीम। हाँ, हाँ। तो ऐसा करो मुनीम। जी। तुम हमारा खेती खार संभालो। हाँ। और हम रायपुर से 2-3 दिन में आ जाते हैं मुनीम। जी, जी महाराज। ठीक है मुनीम। ठीक है। फिर हम चलते हैं मुनीम। जी। चल पढ़े ले जातेन रे भाई, खेल ला छोड़ के पढ़े ले जातेन। चल पढ़े ले जातेन रे भाई, खेल ला छोड़ के पढ़े ले जातेन। चल पढ़े ले जातेन रे भाई, खेल ला छोड़ के पढ़े ले जातेन। चल पढ़े ले जातेन रे भाई, का हो गया? आज हमन ये गांव निकुम में, आज एक तो बहुत परिवार, गरीब परिवार के हरन भाई। हाँ भैया। हमर ननपन के हमर दाई ददा बीत गे हे। हाँ भैया। हमर दाई ददा ला हमन नहीं जानन नहीं जानन करन। भैया। जाने सुने के लइक होइन त एक झन हमर दीदी। हाँ भैया। हमला बनी भूती करके इही गांव ले पढ़ावत हे, लिखावत हे। पालन पोषण करत हे भैया। पालन पोषण करत हे भाई। त मैं अइसे कथों, का बात हे भैया? सरकार के आनी बानी के योजना हे मोर भाई। हाँ भैया। काबर गंवई के लइका पढ़ के शहर डहर नौकरी नाम मांगे बर मत जाए। हाँ। अइसे कहि के पहली से लेके 8वीं तक के मध्यान्ह भोजन देत हे मोर भाई। हाँ भैया, देत हे। ओ खवई पिए में ध्यान मत देबे मोर भाई। भैया, मैं स्कूल कक्षा भर ले अव्वल आथों भैया, मैं पढ़थों भैया। काबर भाई, आज इही ला कथे, फुटहा करम के फुटहा दोना, अउ पेज गंवा गे चारों कोना कथे मोर भाई। हाँ भैया। करण, काय भैया? आज पढ़बो लिखबो, आज एक किटकिट ले अंधियार हे मोर भाई। हाँ भैया। ते कल बिहने होबे करही करण। हाँ भैया। आज ये मोर बात ला ध्यान में रखबे। अब एकर मैं आत हूँ भाई, 4:30 बजे मोला मिलबे, काबर ते प्राइमरी स्कूल के। हाँ भैया। अउ मोला जाना हे भैया कॉलेज। हाँ भैया। अउ मोर आत ले ते मोला रास्ता ला देख लेबे मोर भाई। हाँ भैया, तोर रास्ता अलग हे, मोर रास्ता अलग हे भैया, ले जा। स्कूल जाबो न पढ़बो लिखबो ज्ञान बुद्धि पाबो। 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 आजादी ला अमर बना के, आजादी ला अमर बना के, देश के सेवा करबो। चल पढ़े ल जातेन रे भाई, खेल ला छोड़ के पढ़े ल जातेन। चल पढ़े ल जातेन रे भाई, खेल ला छोड़ के पढ़े ल जातेन। चल पढ़े ल जातेन रे भाई, खेल ला छोड़ के पढ़े ल जातेन। वाह भैया, तैं मोला छोड़ के चल दे भैया कि बने बने पढ़बे, बने बने लिखबे कहिके। आगे हमर भविष्य में का होही, या गरीबी दूर होही कहिके भैया। भैया, मैं अपन गरीबी ला देखथों कि जिए मरे बर हमन तीन भाई बहिनी होथन भैया। भैया, कतिक ले हमर बहिनी ह कमा कमा के हम दोनों झन ला पढ़ाही। तेकर ले भैया, मैं पढ़े ला नइ जांव। आज तैं मोला मारस ते पीटस भैया, मैं मोर बहिनी के काम में हाथ बटाहूं अउ तोला पढ़ाहूं लिखाहूं भैया। को जनी, अगर तैं पढ़बे भैया, ते हमर ये जिनगी ह अंधियारी अंजोरी में बदल जही भैया। तेकर ले संगवारी हो, मैं ये कापी पुस्तक ल इही कर रख देथों अउ मैं अपन राजा घर काम मांगे बर जाथों संगवारी, जेमे हमर जिनगी सुधर जही। मंत्री बाबा, ए मंत्री बाबा। कोन अस रे? मैं करण हरों गा, करण। हाँ? करण हरों, करण। वाह, करण हरस रे? हाँ मंत्री बाबा। त तैं काबर आहस बाबू? मंत्री बाबा। हाँ। मैं काम मांगे बर आहों गा, काम करहूँ कहिके। या, नानचुन हावे हा, अब ये काम मांगे बर आहे। का काम ला कर डारबे तैं हरे? बाबा, मैं सब काम ला करहूँ, जे तैं बोलबे तेला। हे, एकर दिमाग खराब हे का रे? नानचुन लइका ल मैं काम में रख के अपन फांसी करहूँ? अरे, पढ़ाई लिखाई करे बर तोर अभी उमर हे, अउ तैं काम करे बर आहस रे? नहीं मंत्री बाबा, तैं तो हमर गरीबी ला जानत हस गा। ओला जानत एक एक दाना बर तरसत हन भैया। हाँ करण। तैं हमला काम में रख ले मंत्री बाबा। ए करण, काम में रखे बर रखहूँ बाबू, फेर काम के साथ साथ तोला पढ़ाई घलो करे लगही गा। हाँ मंत्री बाबा, मैं सब कर लूंगा। दिन भर तैं हमर घर काम करबे अउ रात रात को जाके तैं पढ़बे करण। हाँ मंत्री बाबा। है नी? हाँ। त ए करण, आज ले लगबे काम में, त आन दिन ले आबे। मंत्री बाबा, तैं अभी ले कहिबे ना, त मैं अभी ले काम में लग जाहूँ। वाह, अउ बनेच के बात हे, हमर थरहा मन ह सब बाढ़ गे हे। हाँ। त बनिहार खोज के लाबे जा बाबू। हाँ मंत्री बाबा, हमर गांव में दीदी मन खाली, मैं बला के ला। जतिक बनिहार मिलही ते सब ल लाबे। वो पूरा दिखत हे ना बहरा मन में। हाँ। वो थरहा मन ह बाढ़ गे हे, ते लगवाना हे ना। हाँ मंत्री बाबा। जल्दी जा त। हाँ। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला खरबुंदिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला खरबुंदिया। ए दीदी वो, ए दीदी। अरे का गा? पाँव परत दीदी, कहाँ गे रहेव? अब्बड़ दिन में दिखे हव। अब्बड़ दिन में दिखे हव। अई का करबो गा, काम बुता के सेती घरे डहर भुला गेन गा। राजा घर काम में बलाहे, चलो जल्दी। अई, राजा घर काम में बलाही? हाँ। अई, चलो काम में। चलो। चलो। ओ टूरी मन लो। अई, चलो, अई, जल्दी चलो। अई, चलो जाबो। ए मंत्री बाबा। ओए। ए दा आगे दीदी मन बला के लागे। आगे? हाँ। हाँ, धनिया के थरहा लगाना हे। हाँ? धनिया के थरहा लगाना हे। अइया भाग भाई जी। वाह। आई, हमन निकुम बस्ती में हमन हा धान के थरहा लगाथन कसिया। अरे त हमर राजा घर का कंकाल वो? आई? धनिया के थरहा, अदरक के थरहा, लहसुन के थरहा, आई? पूरा अइसे बाढ़ गे माड़ी भर भर के। आई, ए मुनीम बाबा। ओए। आई, हमें कमाए से मतलब है दाई। आ, नहीं हमें भाई। रोजी मिलना चाहिए, कहीं कमवा सब का करना है दाई। त चलो तो लगाहू थरहा ला। आई, ए मुनीम। ओए। अउ रोजी का देबे? जतिक चलत होही ततिक दुहूं भाई। आई, हमर निकुम बस्ती में 150 चलत हवे। 150 चलत हे, हाँ। मैं 8 कोरी दुहूं। आई, ये का होई कमा लेबो? बनही ना? हाँ। तो चलो जल्दी वही महुआ बहरा म जाबो। ओए। आई बे, कइसे गोठियाथस मुनीम, हमन तो ठेका म लगाबोन कहत रहेन। हे, ये टूरी के दिमाग खराब हे, मैं बहरा म लगाना हे कहत हंव, ठेका म लगाबो कथे। आई ठेका म लगाबोन मुनीम, ठेका में। अरे बहरा म लगाना हे वो डोली में। अइया मुनीम। ओए। ईमान से बुढ़ाथस ना, कोई नहीं तोरो अक्कल कहाँ गे ते? कइसे? ये टूरी कहाथे, हाँ। हमर गाँव आज बाजार के दिन हे। हाँ। आई, त तोर डोली हे ना, हाँ। दिन भर पूरे, 4 बजे ले पूरे। हाँ। हम वो डोली लगा के हम घर आबो कहाथे। ओइसने नहीं कहती त वो, मैं ठेका म लगाबो कथे, ठेका म मड़ा दे। ओहो। खेत में का? चलो बन जाही, हमला का हे, हमर खेत में थरहा लगना चाहिए। अइसे का? हाँ। आई चलो, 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 चलो। अब ये वो का? तुमन ह तो बने रोठ रोठ हो। हाँ। वो नानचुन वो बठवी घलो लगा डारही वो। आई, ये टूरी ह कब के कमाथे मुनीम? हो वो? लगाए लाथे। 4 साल हो गे। लगाथस ते नहीं बने। 4 साल हो गे लगात हंव। हाँ, उफले झन। उफले। उफलही त पैसा काट दूं। चलो। आइए, ये कहाँ गा? काय दीदी, काय हो गे वो? कब के हमन लगाए देखत हन दाई? त चलो जल्दी घर तक पैसा वैसा लू, घर चल दो। आई चल, चल। चलो। मंत्री बाबा। ए मंत्री बाबा। कहाँ से? ए, आगे दीदी मन। लगा डरे वो। आई, तागा? लग गे ना? हाँ। बने लगा होत नहीं ते। आई, मुनी तो जाग देख रे, बेगानी पे हाँ, क्या था ना? मोला गारी झन खवाहू नहीं ते। त अपन अपन नाम अउ केतके दिन हे तेला बताहू। आई, हाँ, गाले हमर नाम ला लिख दई। ये वो? काय? का नाम हे? सातो। एतिया तो। काय बता तो? के दिन हे? 7 दिन हे। 7 दिन हे, सातो। हाँ। अब ये वो? आई का हो गे? तोर का नाम हे वो? आई मोर नाम ला कहेस मुनीम। हाँ? ले लिख, लिख डरेस। बताच नहीं हे, ले लिख कथे। आई ले लिखत हस मुनीम। हाँ, ले बता। आई मोर नाम ला पूछेस ना मुनीम। हाँ। मोर नाम भागो। कहाँ भागथस गा? ये टूरी मन झचका चमका डारही का रे? मैं वहाँ कहीं हुर्रा तेंदुआ आथे, भागो कथे को, वो पल्ला भागत रहे वहाँ। अरे मुनीम, ओए। तो कहाँ भागत रहे गा वाड़ा हो? यही टूरी भागो की तो। आई ए मुनीम। हाँ। आई ये टूरी के भागो नाम हावे। हो वो? तो? तोर दाई ददा नाम नहीं मिलिस, ओही भागो धरे हे। आ तो के दिन हे वो? आई मोला कहेस मुनीम। हाँ? मोला 4 दिन हे, 4 दिन। 4 दिन भागो, हाँ? उल्टा होथे का यार? रहा, रहा, ले ले। हाँ, भागो, कहीं होय था, ले लिखना हे, भागो 4 दिन। अब ये वो? ए मुनीम। तोर का नाम हे वो? मोर 4.5 दिन हे। के दिन हे? 4.5 दिन। 4.5 दिन। अउ नाम का हे वो? कमला। डौका कबे हमला? तोर का नाम का वो? नाम ला देख ले कमला का। बठवी नहीं तो। ते कतका बड़ हवस? या। 4-4 दिन, 4.5 दिन हे ना, अपन अपन पैसा लेके जाओ भाई, बाद में हाँ, मुनीम, जल्दी हमर पगार ला दे दई। सबो कोई बांटहू का वो? हाँ? सबो कोई बांटहू का? आइए मुनीम। ओए। हाँ, अलग अलग दे दई, हमला संग ते मत देबे। हाँ, ये तो 7 दिन के ते धर। हाँ। हैं? तो? अब ये 4 दिन के ते धर वो। अब ये तोर ला ते धर। आ ये मुनीम। ओए। एमे 20 रुपया कम हे। हैं? 20 रुपया कम हे। त आन दिन आहू त नी दुहूं वो। अई आन दिन नी बने मुनीम, आजा देबे तब बनही। काबर वो? अई, ये गांव ना ब्यूटी पार्लर हे, तिहां जाके मैं थ्रेडिंग बनवाहूं कहत रहेंव दई। या, ये टूरी हा ब्यूटी पार्लर में बनवाए बर जाही, त 20 रुपया कम हो जाही, त का एक बज्जुन नी रोकही वो? अई लगथे नी लगे मुनीम। अरे आन दिन तू कहीं कुल बता देबे। अई लेन दे देन मुनीम। धर। अई ये दई। ये करण। काय मंत्री बाबा? तहूँ जरूरत पड़ही बेटा, तहूँ ये पैसा लेके जा। हाँ बाबा, हाँ। अउ काली कैसे अरे करूँ? मुनीम! ओए! ले हमन जात हन, नहीं? आओ, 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 आओ। आओ, ये, आओ, आओ, आओ। आओ, ये, आओ, आओ, आओ। ये करण। काय मंत्री बाबा? ते हा काली बने बड़े सुबेरे आबे। हाँ। अउ टंगिया धर के लाबे। हाँ मंत्री बाबा, मैं लाहूँ। वो मेड़ पार में कौआ मन के डारा मन हा बम्भुर के ओरम गे ना, हाँ, हाँ। तेला काट फाँक के हाँ। आई हे सोझियाबे, हैं? शंकर पटेल की ओर से हमारे पार्टी को 10 रुपए दिए, उसके पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ले बाबा, मैं टंगिया धर के आहूँ बिहने ले। अब जल्दी आबे। हाँ। हाँ, ले जाता। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ मजा आथे। बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे, बड़ मजा आथे जी, बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे। या करण, आय भैया। आ गए भाई? हाँ भैया, मैं आ गया हूँ। चल दीदी, घर डाहन देखा, चल भैया, चल। चल जल्दी जाबो। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। ए दीदी, घर में हवस नहीं वो? काय भाई, काय गा? पाँव परत हूँ दीदी। कहाँ चल दे रे दीदी? अब्बड़ जान के चिल्लात हन। तोर भाई मन स्कूल चल देथे बहिनी, अउ ते एके झन उदास उदास बइठी रथा। मोर बहिनी मन कथे, "चल आ नी आ, दुख सुख गोठियाबो।" अइसे कहिके बहिनी मन बइठारी रिहिस ना, त ओकर घर में मैं बइठे रहेंव भाई। हाँ दीदी। का करबे दीदी? हाँ भाई। आज हमन मरे जिए बर ये गांव में तीन भाई बहिनी हवन। भाई। नानपन ले अपन दाई ददा ला नइ जानन दीदी। हाँ भाई। जब ले जाने सुने के लइक होएन, हाँ। तब तिही हमर बर दाई अउ तिही हमर बर ददा दीदी। हाँ भाई। आज हमला छोटे ले बड़े करिस, अउ आज हमला ये गांव में पढ़ात हस, लिखात हस, ये गांव में बनी भूती ला करके दीदी। दीदी। काय भाई? आज ते भांटो घर जाते दीदी, अपन जवानी ला खो डरे दीदी। आज मैं तीजा लेवाय बर जातेंव, कइसे करन? हाँ भैया। आज हमर अंगना में एक लोटा पानी ला उंडा देते दीदी, आज हमर घर ह धन्य हो जातिस दीदी। भाई, आज मोर माँ बाप हा मोर कोरा में छोड़ के चल बसिस भाई। आज मैं तोर भांटो घर जाहूँ भाई, आज शादी करहूँ, ते तुमन ला कोन देख रेख करही भाई? चाहे मैं कुंवारी रहि जाहूँ भाई, मैं कभू शादी नइ करूँ गा। वाह दीदी, दीदी। काय भाई? हमन बिना खाए स्कूल गे रहेन दीदी। हाँ। हमन ला बड़ जोर से भूख लगत हे। भाई, ए परोसी मन कथे, "देख बहिनी, तोर भाई ह आही ते काला खवाबे या, ए दे नाश्ता हाबे, तेला तोर भाई मन ला खवा देबे।" अइसे कहिथे भाई। ले ला दीदी, जल्दी ला। हाँ भाई। ले भैया, बैठ। खा ले भाई, खा ले, करन भाई खा ले, बहिनी तोर खवावत हे। खा ले, खा ले, बहिनी तोर खवावत हे। खा ले भाई। वाह, अपन घंटी के जात ले गोंजी दे नी चबाही का? वाह, पूरा मुंह ल फारबे मरो जी, ओला कभू नी खात अइसे। देख ना दीदी, मोरे ऊपर अइसने लगाते हो। ते करण भाई काबर मारथस गा? दीदी। काई? आज मैं अइसने कथों दीदी। हाँ। आज पढ़बो लिखबो नौकरी लग जबो। हाँ आज भाई। यहाँ किटकिट ले अंधियार हे ते बिहने होबे करही दीदी। हाँ भाई। एक दिन घुरुवा के दिन ह घलो बहुरथे दीदी। हाँ। आज कतिक सुग्घर आज पावन दिन ह लगत हे दीदी। ई भाई। हाँ दीदी। तुमन ला सुरता नहीं का गा? का के दीदी? आज तो सनिचरी भाई। वाह। की बजत हे गा तुमन स्कूल जाहू तुंहर ध्यान ह नहीं का भाई? चल भैया जल्दी जाबो। चल। अउ ते खा लेबे दीदी, हमन जात हन। हाँ भाई, मैं खा लूँ, मोर फिकर मत करू गा। ले करन, ई करऊ संघरबे मोर भाई। हाँ भैया। ध्यान लगा के पढ़बे। अउ ते बने पढ़थस नहीं भाई? मैं पढ़थों भैया, कक्षा भर ले अव्वल आथों गा मैं। अइसे ना? हाँ भैया। अच्छा ध्यान लगा के पढ़बे मोर भाई। हाँ भैया। ले, करन घलो अतिक जान ले आत नहीं हे, नान जात के हे। देखे, मोर मंत्री बबा बलारिस हे, जल्दी टंगिया धर के आबे, क्योंकि मैं लेट हो गेंव संगवारी, मैं जल्दी जात हूँ। ये करन हाथ रे। का मंत्री बबा? ये करन। ये तो आ गेंव। लास रे। ये ला गेंव। वाह। ले देखे, ले काट डार घेंच ला। वाह, दिखाहू नहीं का? त देखात हे, ते दुरिहा ले देखात हे, मैं घेंचे में टेकात हे ते। अउ धार होतिस त बात के घेंचे काटा जातिस अभी। चल कते डाहन जाबो, चल जल्दी। वो मउहा बहरा म जाना हे, अउ वो डारा खांद हमन ला काटना हे, अउ डोली म गिरे झन। नहीं गिरन देंव गा, काट काट के टांगत जाहूँ। चल त चल। चल। चल संगवारी, काट लेथों, का हे, मोर गरीबी दूर हो जाही, मैं राजा घर काम करत हों जी। चल गा, जब से शिक्षा के अधिकार अधिनियम लागू करे हे भारत सरकार हा, 2009 में शिक्षा के अधिकार अधिनियम लागू करिस अउ 2010 में जारी कर दिस। तब से 6 साल से लेके 14 साल के हर बच्चा मन ला निःशुल्क शिक्षा प्राप्त करे के अधिकार हे। अउ मैं निवेदन करत हूँ माता पिता मन ला, जेकर बच्चा स्कूल जाथे, ओकर से मोर निवेदन हे कि अपन बच्चा मन ला नियमित स्कूल भेजो, क्योंकि आज उही बच्चा मन कल के हमर शान हरे और हमर भविष्य के पहचान हरे। आज पढ़ लिख के उही मन हा हमला आगे बढ़ाही। अउ आज 15 दिन हो गए हे, करण स्कूल नहीं जात हे। चलना चाहिए करण के घर, काबर स्कूल नहीं आत हे? एक तो गरीब लइका हे बेचारा। वाह, नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। कहाँ जात हो गुरुजी? ते कहाँ ले आत हस मनहरन? मैं कॉलेज ले आत हूँ गुरुजी। कॉलेज ले आत हस? हाँ। देख बाबू, ते जतकी पन पढ़त हस, ओतकी पन तोर छोटे भाई घलो पढ़ा लेते। आज 15 दिन हो गए हे, वो स्कूल नहीं जात हे, स्कूल नहीं जात हे, नहीं जात हे, नानचुन एप्लीकेशन तक ला नहीं भेजे हे जी। 15 दिन हो गए गुरुजी? हाँ, 15 दिन हो गए भाई, नहीं जात। गांव में हमर जतिक दाई ददा निकुम में बैठे, तेला पूछ ले गुरुजी। हमर रोज के दोनों भाई स्कूल जाथन, वो अपन स्कूल में जाथे, मैं अपन स्कूल में जाथों गुरुजी। नहीं गए हे मनहरन। अरे पढ़ लिख के नौकरी करना ही मेन नहीं है बाबू, पढ़ही लिखही, अच्छा ढंग से खेती किसानी, धंधा, बिजनेस, रोजगार करके अपन परिवार चलाही, तो कम से कम ओला एक कलम पढ़ा ले गा, वो नहीं जात हे स्कूल। अइसे गुरुजी? हाँ। अउ तुमन ह कहत हो गुरुजी, हाँ। तो आज मैं कहूँ कर खेलत होही, प्राइमरी स्कूल के पढ़इया हे गुरुजी। हाँ। तो मैं जरूर ओला मना बुझा के मैं जरूर स्कूल भेजहूँ गुरुजी। हाँ। मोर भाई के नाम ला मत काटहू गुरुजी। हाँ मनहरन, यदि नाम ला काटना रहतिस तो मैं काबर घर घर शिक्षा के अधिकार अधिनियम में जानत हस नहीं कि वो लइका पढ़े ल जाए, चाहे मत जाए, चाहे मत पढ़े, चाहे कहीं मत हो, लेकिन वो फेल नहीं कर सके। ये शिक्षा के अधिकार अधिनियम के पालन करना है। ओकरे सेती शिक्षक मन इतना परेशान है कि लइका नहीं जाए, ओकर घर बलाए जाए लगथे। ले ठीक है गुरुजी, मैं जरूर भेजहूँ गुरुजी। हाँ ठीक है, देख मनहरन, अरे झगड़ा लड़ाई मत करबे बाबू, वो लइका जात मन झगड़ा लड़ाई करबे ना तो बिचक जथे, वो चुचकार भुरियार के स्कूल तक लाबे, तहन समझा लेबो। ले ठीक है गुरुजी। ठीक है, ठीक है, आओ। चल संगवारी, अब्बड़ सुस्ता डरे हंव, अब मुनीम बबा खिसियाही तेकर ले जल्दी काट के जाहूँ जी। यहू डहन ला देखथंव ते नहीं दिखे, यहू खाड़ा बस्ती डहन ला देखथंव ते रस्ता में नहीं दिखे, कहाँ गे मोर भाई हा? अरे, कते डहन लकड़ी काटत हे, तइसे आवाज आथे। जात हंव, उही पूछहूं मोर भाई ला, देखेस का लकड़ी कटइया अइसे कहिके। ए बाबा, का रे? तोरे भाई के मंत्री बाबा, आज तो स्कूल ले जाए के बचा लो। बोल, तोरे बिगर नहीं छोड़ों मैं। वाह रे, वाह रे, नान जात। टंगिया ल धर के दौड़ात हस तें हा, तोला कहीं लगथे नहीं लगे रे? मैं तोला पूछथंव मुनीम। कइसे? आज ये छोटे असन लइका ला तें आज काम करात हस, पढ़इया लइका ला। हाँ। तोला होना चाहिए, आज 18 साल बिगर लइका काम नहीं कर सके, अइसे ऊपर ले आदेश हे, ते तुमन ला बने लगथे जी? सुनत हस मनहरन, ये लइका ल मैं कई बार समझाएंव, कई बार चेताएंव, देख करन, पढ़त हस ते बने चेत लगा के पढ़ बेटा, अइसे कहिके। ये करन ह का कथे जानथस? नहीं मुनीम बाबा, हमन तो एक तो गरीब आदमी अन, चिरहा चिरहा ल पहिनत हन, ले दे खात हन, एक तो एक आध दिन तो लांघन रथन। फेर मोर बड़े भइया ह जादा पढ़त हे, पढ़ लिख के एक आध ठन नौकरी में लग जातिस ते कहीं नहीं हमर गरीबी दूर हो जातिस। अइसे कहिके बिचारा कमा कमा के तोला पढ़ात हे, अउ तें एकर बर टंगिया उबात हस। वाह रे लइका, पढ़त हस कॉलेज, फेर तोला नहीं हे नॉलेज रे। ये पहिने हस शर्ट ते काकर ए रे? ये टाई लगा हस ते काकर बदौलत ए? जींस पहिने ते काकर बदौलत ए? बिचारा कमा कमा के तोला पहिनात हे, अउ तें टेस मारत हस। ये ले धर टंगिया, जाव काट डार तोर भाई ला। मुनीम बाबा, मोर से बहुत बड़े गलती हो गे मुनीम बाबा। सुनत हस मनहरन? माफी करबे बाबा। भाई तो अइसने होना चाहिए मनहरन, जे अपन भाई बर दया करे अउ मया करे तेला। मुनीम बाबा। हाँ। का करबे गुरुजी, बताइस रिसे रिस में आ गेंव। रिस खाय भूत ला, भूत खाय परान ला, मोर कोई समझ में नहीं आइस बाबा। हाँ। ये करन। हाँ बाबा। मनहरन, ये तोर भाई ला उठाय अउ ले घर डहन कराय मनहरन। करन, मोला माफी दे दे मोर भाई, मोर से बहुत बड़े भूल हो गे करन। करन। भैया, मोला माफी कर दे भैया। नहीं मोर भाई, आज मोर से भूल हो गे। बता काम में चल दे भैया। करन, आज तें घर के गरीबी ला देख के ये बीड़ा ला उठास मोर भाई। भैया। तें मत रो करन भाई, आज मैं बड़े हों कहत रहेंव, मोर के बड़े ज्ञान हे कहिके, लेकिन आज तें मोर बर अतिक सोचेस। आज अइसने मोर छत्तीसगढ़ महतारी में जतिक जनमे लइका मन अइसने अगर सोच लेतिन ते आज मोर छत्तीसगढ़ महतारी के 36 टुकड़ा नहीं होतिस मोर भाई। हाँ भैया। आज घर घर बंटवारा नहीं होतिस। आज मोर बर तें वो करेस करन। चल घर में दीदी देखत होही मोर भाई। चल भैया। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।